जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म 25 मार्च के वकीलन के महारैली, एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट लागू करे के मांग, रायपुर म दिही धरना, 22 अप्रैल के दिल्ली के जंतर मंतर म होही प्रदर्शन। शाम 4 बजे कांग्रेस वर्किंग कमेटी के मीटिंग होही, एमे पांच राज्यन म चुनावी हार बर चर्चा करे जाही। योगी आदित्यनाथ दिल्ली म पीएम नरेंद्र मोदी अउ बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ले मिलही। 12 घंटा बाद घलो नइ बुझ पाइस कोलकाता के गोदाम म लगे आग, दमकल कर्मी मन जुटे हावे। यूक्रेन के हथियार बर 200 मिलियन डॉलर के मदद करही अमेरिका। महाराष्ट्र म कथित फोन टैपिंग मामला म आज पुलिस के सामने पेश होही देवेंद्र फडणवीस। अमृतसर म आज आम आदमी पार्टी के मेगा रोड शो, केजरीवाल अउ मान रही शामिल। पेपाल 18 मार्च ले रूसी के सबो इलेक्ट्रॉनिक वॉलेट ला करही ब्लॉक। हरियाणा म दहशत फैलाए बर करिस सीएम आवास म पथराव, दू आरोपी काबू, पांच गिरफ्त ले बाहर। मुख्तार अंसारी के बेटा ऊपर आचार संहिता उल्लंघन मामला म दर्ज हुए केस के शुरू होइस विवेचना। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।